त संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। त आशा करत हव आप मन मस्त हो, स्वस्थ हो। अउ मैडम होवत हमार आज तैयार, हमन जाने वाला हन कहीं। कहाँ जाने वाला हन? हमन जाने वाला हन हॉस्पिटल। हॉस्पिटल। बेबी आने वाला है। नहीं आने वाली, वो तो बाद में पता चली संगवारी हो। त हमन जाथन हॉस्पिटल, चेकअप वगैरह करवाना है। हो गए तैयार, हो गए तैयार पूरा। बाचे थोड़ा बहुत, का बोलथे, लिपस्टिक विपस्टिक शायद। हाँ, लिपस्टिक ना। अच्छा, लिपस्टिक नहीं लगाऊं कहाथे, का लगाथस ते? का बोलथे ओला? हाँ, तो ऐसे नहीं बोले। ना, ना। संगवारी हो, त एकर थोड़ा बहुत बचे हे, त टिकली उकली लगावत हवय। पूरा तैयार होय बर, जानथव ना संगवारी हो, लेडीज लड़की मन ला टाइम लगथे। मोला नहीं लगे। लगथे, सब ला टाइम लगथे। हाँ। अरे वैसे नहीं कहत हूँ मैं, मेकअप वेकअप करके साड़ी वाड़ी पहनत ही टाइम लग जाथे तुमन ला, काबर कि साड़ी पहनना आसान नहीं है, टाइम पता है मोला, टाइम लगथे ओमा। हमन ला का है, शर्ट पैंट पहनना है, टी शर्ट, भग भग साय साय बुलका लेना मना, लेकिन वो तुमन ला एकदम वो थोड़ा सा टाइम लगथे, है ना संगवारी हो? तो ठीक है, तैयार हो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो ये हो गए रेडी। हम भुखा गए, सुबह से कुछ खाए नहीं है। भूख लगा सही। बहुत लेट हो गए। चलो, हाँ, रिपोर्ट वगैरह पकड़ ले, मैडम चेक करथे काबर की। ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में, आगे दिखात हो आप मन ला हॉस्पिटल पहुँच के, अगर बनही त। एकर इतना सारा पूरा रिपोर्ट। त संगवारी हो, हमन आ गे हन घर। बहुत टाइम हो गया संगवारी हो। के बजे गे रहेन? 11 बजे गे रहेन, अभी पहुंचत हन 1 बजे। बाप रे। संगवारी हो, लेट काबर होइस पता है? कल रहिस संडे अउ आज हरे सोमवार। त ना संडे में मैडम मन नहीं आयल रहे हॉस्पिटल मन में। कोई भी रहे, सरकारी में भी वही हाल है, प्राइवेट में भी। तो जैसे कोई भी अगर जाना है, जैसे वीडियो देखत हो, कोई भी अगर जाना हो, मतलब हॉस्पिटल जाना रही, तो जे दिन संडे के जस्ट दूसरे दिन सोमवार के कभी मत जाओ। अगर वैसे जाहू तो फिर भुगत जाहू, बहुत टाइम लगथे, वेट करे ल पड़ गए हमन ला। गे बर 11 बजे गेन, ओतका टाइम खाली रही, ज़्यादा हॉस्पिटल में ज़्यादा कोई नहीं रहिसे, लेकिन ओकर धीरे धीरे भीड़ ऐसे बढ़िसे, पूछ मत। 1 बज गए हमन ला वेट करत, 1 बजे होइस सोनोग्राफी, बता। आत आत घर अभी कितना 1:30 बज गए। रिपोर्ट में ऐसे, रिपोर्ट में मैडम मन बोलिस हे कि अच्छा है, ठीक है लइका है। अउ लेकिन भीड़ के नाम से ना वही अंदर में वो दो तीन झन ठीक से बताइस नहीं है। बस ये बताइस कि लइका स्वस्थ है, ठीक है, ऐसे से खाबे वाबे ऐसे करके सलाद वगैरह थोड़ा ऐड करके करके ये सब बताइस हे, वजन वगैरह बताइस हे। लेकिन ज़्यादा वो अच्छा से जो पिछले टाइम गे रहेन ना, वो टाइम मस्त बच्चा जो खेलत रिहिस मूवमेंट में सब दिखा दिस, मोला भी दिखा दिस, लेकिन ये टाइम तो मैं अंदर भी नहीं जा पाया हूँ, काबर कि अंदर में दो तीन झन लेडीज वगैरह बैठे रहिसे, तब बनिस नहीं है। ठीक है संगवारी हो, तब मिलथन अउ थोड़ा देर बाद, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, एकर हो गए हालत खराब, ये चले गिस बिना खाए पिए। मैडम मन भी पहले से बताए नहीं कि खा पी के आना है करके, हमन लेकिन सोनोग्राफी मतलब बिना खाए पिए जाना है। पानी, ज़्यादातर पानी से, पानी भी ज़्यादा पीना है, लेकिन ऐसे नहीं रहिसे, खा पी के ही जाना है। गर्भवती मन ला ना खा पी के ही जाना चाहिए। पता नहीं रहिसे, कोई बताए नहीं रहिसे। हाँ, ये वाले बताए नहीं पिछले टाइम तो, लेकिन बिना नहीं, बिना खाए ही गे रहे हम। पिछले टाइम भी बिना खाए गे रहिसे। पता ही नहीं रहिसे, मोला आप ही बोलत रहिसे। हाँ, लेट होइस इतना ज़्यादा, तब बतावत हे कि बिना खाना खाए नहीं जाना है करके। ये चीज़ हमन ला पता नहीं रहिसे। खा के जाना है। ओकर इतना लेट होइस तो जल्दी जल्दी निकलेन तुरंत, फिर ये एक गिलास गन्ना रस पीस। संगवारी हो, ये खावत हे समोसा। समोसा जैसे खा खा समोसा हो गया। अपने तारीफ करत संगवारी हो। समोसा, समोसा खा के समोसा जैसे फूल गया हूँ कहाथे। खा ले। एके तो बस खा। अच्छा, हाँ, एक ठो माल दे हो ना। हाँ यार, ठीक, ठीक। चलो, ठीक है। यार, भात नहीं खाऊंगा, आज देख रहे, समोसा खावत हे। भात खाऊं। खाबे त ते अभी समोसा खाबे त भात कतना टाइम खाबे ते? 2 बजे खा डाल, इतना जल्दी है? थोड़ा बहुत खा ले, पता है, चावल खा लेबे। हाँ, थोड़ा 2-2:30 बजे खा लेबे, लेकिन चावल खाबे, सलाद वगैरह खाबे हो अच्छा से। ठीक, चलो संगवारी हो, बने रहो। काम धाम चालू उठते साथ पानी बंद होगे संगवारी हो। मौसम मस्त। मौसम एकदम मस्त होगे हे, मस्त ठंडा ठंडा अच्छा लगत बाहर में। आज चाय बना के आऊँ, पी बता। अउ वो दे मोला चाय बनाए बर कहा संगवारी हो। चलो एक काम करत, तब तक मैं चाय बना देत हूँ माऊ एकर बर। मैं पिया नहीं, लेकिन बनाना है कर उन बर। चलो ठीक संगवारी हो। संगवारी हो, हमन हन छत में, मौसम के मस्त नज़ारा लेवत हन। मस्त मौसम हा, पानी उनी गिरे, बहुत अच्छा लगत बाहर ठंडा ठंडा। अंदर मन तो बहुत गरमात हावय। अकेला ये दे मोबाइल चलावत, टाइम पास करत, छत में मस्त नज़ारा देखत, है नी? बाहर के व्यू देखत हवा मस्त। बाहर के नज़ारा संगवारी हो, पूरा पानी गिरे हे, डबरा मन भर गए हे। मोटे, ये है अपना मोटो। ये हो, शाम के समय हो गए हे, त पाठ करत हे हा। ये जात बाहर में दिया रखे बर। मोरो पूजा पाठ हो गए मंदिर में। जय बजरंग बली। खुश रहो। चलो ठीक है, मैं आता हूँ। ठीक। सृष्टि के विशाल विकराल। त संगवारी हो, रात हो चुके हे, बहुत टाइम हो गया आज। खाना पीना हो गए। और का हो गए? खाना पीना हो गए। खाना पीना हो गए संगवारी हो, हमन के खाना पीना होए के बाद हमन पानी वानी भरत रहेन। का है, नाइट में ही सब पानी वानी भरे के काम ला खत्म कर लेथन। लाइट बंद हो जाथे। सुबह लाइट वाइट कोई ठिकाना नहीं रहा है। चलत हे, दूध पियत हे हा रात में, प्रोटीन मिला के मा डेली दूध पीथे हा। अउ संगवारी हो त बहुत टाइम हो गए, वीडियो लंबा भी हो चुके हे शायद। त मैं व्लॉग ला, संगवारी हो त व्लॉग ला अरे, कहना क्या चाहते हो? त संगवारी हो, व्लॉग यहीं तक है आज के। आज के व्लॉग यहीं पे समाप्त करत हूँ। मिलबो नेक्स्ट व्लॉग में। त वीडियो अच्छा लगी त लाइक करहू, और जेन जेन सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, सब्सक्राइब कर लूहू। लाइक करके ही जाहू। और कमेंट करहू संगवारी हो, कमेंट करहू त अच्छा लगथे। आप मन के कमेंट में बहुत अच्छा अच्छा प्यार मिलत हवय। त मिलबो संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।